राम राम। संगवारी मन, आपके जीवन म पैसा के बड़ महत्व हे, है ना? भारी महत्व गा। आजकल देखिहा ना, तो ये पैसा, कौड़ी, धन, दौलत, एकरेच बढ़ के मान प्रतिष्ठा हवय, अइसे कहे के हमर कई झन संगवारी मन गोठियाथे। पर मैं एक झन संगवारी ल कहेंव, भैया, ये जेन गिलास म थोड़कन पानी हे, जेकर मोल बहुत कम हे, एकर का जीवन म तोर मानी हे गा? एकर मतलब का होथे? तो रहीम जी ह जेन कहि देहे हे के जीवन से पानी निकल गे, तो जीवन जिए के का मतलब? यह हाड़ मांस के जो शरीर हे, एमा यदि पानी नहीं हे, है ना, तो फिर ये हाड़ मांस के शरीर ल धर के का करबो गा सियान? अइसे कहि के हमार रहीम जी ह कहे हे, या रहमान जी ह कहे होहय, या फिर कबीर जी ह कहि दिस होहय, या तहीं कहि दे होबे, या महीं कहि दे हे, तो एकर कहे के मतलब का होथे? अब कहिबे जीवन, एदे शरीर म पानी रथे गा, ग्लूकोज के बाल्टा चढ़ा देने गा, तहाँ पानी के कमी होगे, त पूरा होगे। नहीं गा सियान, ये ग्लूकोज वाला पानी के बात नहीं करे हे। ये पानी के मतलब होथे कि तोर जीवन म जेन मानवता के गुण हे, जेन जीवन मूल्य हे, ये जीवन मूल्य का धारण यदि तैं नहीं कर पाए हस, त बड़ भारी पूंजी कमा ले हे, बड़ बड़ा नेता बन गए, अउ बड़का तैं किसान हवस, अउ बड़ भारी तोर पूजा होवत हे, बड़ साधु महात्मा बन गए हस, बड़े बड़े आदमी तोर चरण का पैर दबावत हे, लेकिन यदि तोर जीवन के पानी नहीं हे, मानवीय मूल्य के तोर जीवन में यदि कोई स्थान नहीं हे, तो ये जीवन के का मतलब? हमार भक्त मन काहे कहे जेला, हरि भजन करने वाले साधु सन्यासी मन हमका कब कतका संदेश देथे। ये देखा, पानी के का गुण हे? पानी के कोई रंग नहीं होवय, पानी के कोई गंध नहीं होवय, पानी के कोई मिठास नहीं होवय। अपन जीवन ला संगवारी, यदि तेह पानी कस बना ले हे, त वो सब गुण तो आगे गा, जतका ये वेद, पुराण, धर्म, शास्त्र, मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा, चाहे वो कहीं भी जतका बताथे ना, बड़े बड़े पोथी, बड़े बड़े वो सिद्धि, बस त अपन जीवन ला पानी कस बस बना ले। अपन जीवन से, जीवन में जेन भी कर्म कर, वो निर्मल पानी कस रहे। त जेन भी सोच विचार, वो निर्मल पानी सही रहे, है ना? अउ तोर हर काम धाम धर्म तो निर्मल पानी सही हो जाए, मतलब ओमा मिलावटी कुछु मत रहे। अरे थोड़कन नमक डाल देबे तो नुनछुर हो जाए, है ना? अउ थोड़कन बेईमानी कर दे हे, थोड़कन छल छिद्र कर दे हे, थोड़कन कपटई कर दे हे, अउ थोड़कन कुचरई कर दे हे, अउ थोड़कन कुटेच्चापन कर दे हे, तो जीवन के पानी तो गए खारा हो गे गा, खारा खारा। अरे कोई मुंह में नहीं लगे, थूकही। तो अतका बड़ भगवान, तीनों लोक के भगवान, जेकर पूरा विश्व ब्रह्मांड चलाथे भगवान, ते देख, ये नुनछुरहा पानी ल पिहे गा, ये तोर जीवन जब नुनछुरहा हो जाए, तो ओकर बर कौड़ी काम के नहीं हस तैं। हाँ, त ना बाबू, थोड़ा सा सत्कर्म के मिठास घोल ले, तो शरबत बन जाए। अउ शरबत बन गे तो माछी भनभनाए लागे गा, चांटी आए लागे गा। हाँ, तो वो शरबत तो, अरे, बेकार हो गे गा। काहे? त शरबत कहिबे तो आदमी के नुनछुरहा ख्याल आहे। तो हमार अष्टावक्र जी अपन गीता म कथे, का कथे? जीवन कैसे हो जाए? पानी की तरह, ना मीठा ना खारा, कुछ लेने नहीं है। ना अपन जीवन का मीठा बनाए के प्रयास कर और ना अपन जीवन ला खारा बनाए कस, न कड़हा बनाए कस कर, कुछुच मत कर गा। भगवान तोका जैसना जन्म दे देहे हे ना, त वैसने ही जीवन ला जी ले, ओमा कुछुच मिलावटी मत कर। त तै भगवान के नाव लेहे तब भगवान कहिच मोर प्यारा हे, भगवान के भजन नहीं करे तभो कहिच कि ए आदमी में ए बड़ा प्यारा हे मोला, ए मोर बड़ा भगत हे। तै चंदन नहीं लगा तभो कही गा, तै टीका नहीं लगा तभो कही गा, तै अगरबत्ती नहीं तभो। भगवान है ना, करम का देखथे, जीवन के करम का देखथे कि एकर जीवन में मरम हावय कि नहीं हावय, एकर जीवन में कुछ मरम हे कि नहीं हे, ये अपन जीवन ला निर्मल पानी सही बना के रखे कि नहीं रखे हे, ये अपन करम का धोथे कि नहीं धोवय, ये अपन सोच विचार में कुछ गंदगी आगे सियान, त ओला कम से कम रतिहा कनु धो लिही, है ना? सुबह उठ के अउ एक पइत खलहार के धो लिही। का खलहार के धो लिही? थोड़ा चिंतन कर लिही कि मोर रास्ता हर गलत तो नहीं जात हे, मोर सोच विचार ह कहीं मोर म गंदगी तो नहीं आ गए हे, ये मोर जीवन के क्रम म कुछ लोभ तो नहीं आ गए हे, ईर्ष्या तो नहीं आ गए हे, डाह तो नहीं आ गए हे, कहीं मैं गलत तरीका से तो नहीं कमात हूँ, मैं अपन गलत जीवन तो नहीं जियत हूँ, मैं कतका झूठ लबरा हूँ कि अने ये थोड़ थोड़ जेन जीवन म ना चोंच मारत रथे, एती ओती, बिन मतलब के कोनो आदमी ल हमन कह देथन गा, वो आदमी कतका पापी हे गा। अरे दादा, तय कोन होथस फैसला करइया? वो आदमी पापी हे के पुण्यात्मा हे, ओकर बर भगवान हवय ना, ओकर घर हे ना बड़े। नहीं, तहीच अपन सजा सुना लगथस शुरू ले, तहीच बता लगथस कि वो आदमी कतका घिनघिन हे, वो आदमी कतका पापी हे, वो आदमी कतका दुराचारी हे, वो आदमी कैसे गंदा हे। हाँ, तय अपन कति ल कभू देखे गा? तो थोड़कन संगवारी हो, अपनो भीतरी कति ला, अपनो करम ला, अपनो जीवन ला, अपनो पैसा कमाए के तरीका ला, अपनो पैसा खर्चा करे के तरीका ला, अपनो भगवान के पूजा करे के तरीका ला, अपनो खाए के तरीका ला, अपनो सूते के तरीका ला, अपनो जागे के तरीका ला, अपनो कपड़ा पहिने के तरीका ला, और अपनो ये जीवन म जेन भी करम आथे, दान दे के तरीका हे, बहुत कन हे गा। अब भात खाएच गा, हाँ, अब कोन पकाइस हे घर म गा? अरे, अब भीतर ही पका दिस हे गा, पकाइस हे। अब ओकर मन म का चलत रहिस हे, अब खाना म का घोर दिहिस, हैं? आ तय कइसना धन कमा के ला के वो भीतर म देहे हस, वो भीतर म रसोई म देहे हस, वो भगवान का प्रसाद चढ़ाइस कि नहीं चढ़ाइस? नहीं, पहले गपोसे लागिस भगवान के, ख्याल तो बादे म आथे। तो संगी संगवारी, छोटे कन काम हे, जीवन महान बन जाए। न महान नहीं बन सके तो कोनो बात नहीं, कम से कम ते जब भगवान घर जाबे तो कम से कम एक तो चीज कहे सकत हस कि हे भगवान, मैं नहीं जाना कि मैं जीवन में का पाप करेंव, का पुण्य करेंव, का अच्छा करेंव, का बुरा करेंव, का सत करेंव, का असत करेंव, कि मैं के भजन करेंव कि नहीं करेंव, कि पूजन करेंव कि नहीं करेंव, मैं का भोजन करेंव, का भजन करेंव, का निद्रा में सोए, का सोए सोए मैं विचार करेंव, का सपना में देखेंव, का जीवन में करेंव, का छाया में रहेंव, का सत्य में रहेंव, का प्रकाश में रहेंव, का अंधियार में रहेंव, का सत में रहेंव, का असत में रहेंव, का सदगति रहेंव कि दुर्गति में रहेंव, मोला नहीं जाना भगवान। लेकिन मैं एक चीज जरूर जानत हूँ, जब सूत के उठव ना, त तोला एक पइत मैं धन्यवाद जरूर कहत रहेंव, और धन्यवाद कहे के बाद एक पइत मैं ना अपन जीवन के जतका जीवन जी ले हव, ओका फरिया के देखत रहेंव और कोशिश करत रहेंव कि जेन जेन एमा गंदगी जम गए हे, जेन जेन कचरा जम गए हे, जेन जेन चिखला आ गए हे, जेन जेन थोड़ा बहुत पानी ह सफा नहीं होके मतला गए हे, पानी म का का गेंगरुआ सेंगरुआ आ गए हे, पानी म का का दुनिया भर के चीज तैरत हे, तो ओला ना रोज सुबह सुबह ओला फरिया के कोशिश मैं करत रहेंव। और रात का ना सुते के बेरा तक एक पइत तो भगवान तोरा सुमिरन करके मैं फिर एक पइत फरिया के कोशिश करत रहेंव और रोज मैं अतके कर लेत रहेंव। अब भाई, अब मैं ज्यादा जानत नहीं हूँ। संगवारी हो, अतकेच कन बुता कर लेहा, तो मोका लगथे आपके जीवन म प्रकाश आ जाए और भगवान के आशीष भी आए और आपके जेन, आपके आशीष भी आए और सहज समाधि में आप चले जाओ। आपका अलग से कुछ ताम झाम करे नहीं पड़े। और भगवान के जेन भजन हे, हमार कर्म ही हमार भजन बन जाए, हमार सांस ही भगवान के सुमिरन बन जाए, हमार प्राण ही भगवान के मंदिर बन जाए। संगवारी हो, एक पइत कोशिश तो करके देखा, एक पइत कोशिश करके देखा, एक पइत कोशिश करिहा ना, कुछ दिन ले करत रहिहा भाई। ऐसे नहीं, काल मैं करें गुरुजी, अब परो दिन तो ना, अरे वो पड़ोसी आइस जउहन मोर चेथौरा ल दे दिहिस गा, तो भगवान के नाम ले हैं तो बड़ा मार खा गए गा। ऐसना नहीं हो संगवारी, वो बीजहा ला डारे हस ना, तो वो खेत में पहले जाम गए हे, आ ओकर फसल हर पहली मिलथे, फिर दूसरिया बीजहा के फिर खेत में जामथे, तेकर फसल ह फिर मिलथे। तो थोकन प्रतीक्षा तो करे ल पड़थे ना। हाँ, तो कोनो ला दोष लगाए के काम नहीं है, ये जीवन है, हो जाथे। बचपना ला खाए, खेले, कूदे में गुजार पारथन, और ठीक से हमला ना हमर धर्म के बारे में, अध्यात्म के बारे में, सुमिरन के बारे में, और अपन जीवन के बारे में ये कुछ दर्शन नहीं हो पा रहे ना। हमर संगी संगवारी मन अपन घर में छोटकन जब हमन बाल बच्चा में रथन ना, तो हमन जीवन के दर्शन ला अपन घर में नहीं गोठियान गा, है ना? लइका बच्चा मन लंग बैठ के नहीं गोठियान, महतारी मन लंग बैठ के नहीं गोठियान, माई लोगन मन के संग में बैठ के नहीं गोठियान। हाँ, बैठथन, टीवी देखथन, हाँ, हाँ, भक भक होथन, अउ ओमा कई प्रकार के ना, वो सीन आथे तो ताली भी बजाथन, कोनो टाइम गारी भी देथन। अउ ये दुनिया भर बर समय हमर लंग हवय। अउ कभू कभू तो बड़ पार्टी भी करथन गा, अरे छक के पार्टी गा, अउ खूब खाए पिए, मस्ती, लेकिन ना अपन जीवन दर्शन के बारे म, परिवार दर्शन के बारे म, आध्यात्मिक दर्शन के बारे म, अपन जीवन के मोक्ष के बारे म, अब हमन जीव काहे बने हन तेकर बारे म, एकर बारे म ना परिवार के बीच म नहीं गोठियाई। हाँ, बड़ अलकरहा हो जाही कहिके, का अलकरहा हो जाही कहिके। अरे जीवन म ओला बोवच नहीं ना, तब झूठ लवारी कतेक मारबे घर म, घर के मन तो सब पोल पट्टी जानत हे। तेकर सेती नहीं गोठियावा संगी। अउ जीवन ह ना यदि पानी सही निर्मल हो जाए, मन ह पानी सही निर्मल हो जाए, करम ह पानी सही निर्मल हो जाए, अउ जेन दृष्टिकोण हे वो पानी सही निर्मल हो जाए, अउ जेन श्रद्धा हे वो पानी सही निर्मल हो जाए, अउ ज्ञान हे तेनो पानी सही निर्मल हो जाए ना, तो घर परिवार म बइठ के रोज आप भगवान के चर्चा ला, सुमिरन ला, अउ एक गोठ बात ला आप जरूर करत होहा संगवारी होवा, अउ संग नहीं बात करत हे ना, तो देख लेवा, समझा भाई कि अपन अपन घर म का करथन, है ना? वो कोनो ल बताए के काम नो हे, न पूछे के काम हे, लेकिन आपो मन देख लेवा कि डाइनिंग टेबल म आप मन का गोठियात रथा, टीवी चलत रथे, आप मन का गोठियात रथा, का 2 मिनट के समय आपके घर परिवार के बीच म ये भगवान के चर्चा करे बर हावय, ये जीवन के दर्शन के बताए बर हावय? हमर लइका मन जानही कइसे गा कि अध्यात्म का ए, दर्शन का ए, धर्म का ए, कर्म का ए, मोक्ष का ए, परिवार का ए, बिजनेस का ए, नौकरी का ए, चाकरी का ए, झूठ का ए, लबारी का ए, हैं, सत का ए, ईमान का ए, एला जानही कइसे हमर लइका बच्चा मन गा? हम इमन ला घर म गोठियाय ल परही। अउ संगवारी हो, जब हमन धीरे धीरे गोठियात जाबो ना, तो सहज रूप से हमर लइका मन ओला ग्रहण करके अपन जीवन म उतार लेहे गा। बड़का बड़का समस्या तहाँ हल होगे। तो संगवारी हो, फेर मिलबो, तो तब तक के राम राम, जय।